प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लोग लइका बनात हे, जतका बइठे तेला ब्रह्मा बनाए हे। हाँ, अउ हमन ले जादा दूसरा जीव ल बनात हे भगवान। मइनसे मन के जादा से जादा 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहां। 10 महीना में एक ठन, जादा से जादा बोनस में दू ठन। अई कइसे एक के दिखथे या कथे, जांवर जी हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में जादा से जादा दू ठन, कइसे? अउ कुकुर के छे ठन, भोरहा म। कुकरी के 40 ठन अंडा, मुर्गी के वो दुम हो जाथे। 40 ठन अंडा एक बेंवट में, दू बेंवट में 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कते। वो सरकार कती चउर ल बंद करो रे, नी सकन कतका ल देबोन कहे। इहां एक एक झन बेटा बहू हे, तेकर तो राशन नी जुड़त हे, 150-150 ल कहां के देते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कर पहुंच गे हाथी, कहे लग गे, महाराज, भवसागर में सब ल त बरोबर जनम दे हस का गा? कथे हव। त अपन लइका ल जियाय बर मोर लइका के मर्डर करवा दिस। कोन ह? शंकर जी ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे ले भाई, तोर रिपोर्ट ल दर्ज करत हंव। मैं एके झन नी जांव, त विष्णु ल लेगहूं कि। हाँ नहीं, ब्रह्मा अउ विष्णु दोनों झन कैलाश में आ गे। आव, आव महाराज, कथे, आव, आव नहीं, ते मर्डर केस के रिपोर्ट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अपन लइका ल जियाय बर दूसरा के लइका के मुड़ी ल कटवा दे महाराज। कइसे? अब वो रिपोर्ट करे, अब वो लइका ओकर मर गे, तोर ह जी गे, तब पार्वती ल जइसे दुख रिहिस हे, तइसने तो हथनी ल घलोक दुख हे का? माता तो हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हमी मन सियान हन, हमी मन गलती करबो त कइसे बने? ये बड़ी अच्छी बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कथे, हव जी, अब मर्डर तो हो गे हे, माता ल तो रोना च पड़ही, दुख हे, कइसे करंव? ओला जिया भाई कइसनो करके। वीरभद्र ल कथे, ए वीरभद्र, कइसे? अउ जा रे मुड़ी नानबे किहिस गा। वीरभद्र कथे, त तोर लइका ल जियाय बर ओकर मुड़ी ल काटेंव, एकर लइका ल जियाय बर अउ काकरो मुड़ी ल काटहूं, वहू रिपोर्ट करही तहन अउ मुड़ी ल काटहूं, त मैं मर्डर करे बर जनम ले हंव गा। उद्दे मोला प्रगट करे अउ दक्ष के मर्डर करवाय। कइसे? अभी ये दे हाथी के मर्डर करवाय, अउ हाथी के मर्डर होगे त ओला जियाय बर अउ दूसरा के मर्डर करवाबे, त मैं मर्डरेच करे बर जनम धरे हंव का? कइसे? एल बुन मुड़ी जिया दे। मर्डर वर्डर करत। हे नी? अरे, नी जाबे त कइसे बने? तब उही गति चलते रही महाराज। फेर दूसरा के मुड़ी ल नानहूं त फेर वो रिपोर्ट करही, फेर ओकर ल नानहूं त फेर रिपोर्ट करही, त मैं मर्डरेच केस में फंसे रहंव। ओकरेच बर मोर जनम होय का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करंव? कथे एला बिन मुड़ी के बना, बिन मुड़ी के जिया दे। हथनी ल कथे, "ऐ नी, कइसे करंव वो?" कथे, "कहीं हो, कइसनो कर बबा, फेर हमर लइका ह जी जाय।" अइसे कि, काबर? मोर लइका के मुड़ी ल काट के तोर लइका ल जियाय हे, अउ काकरो महतारी के बेटा ल काटबे त वो मोला दुख हे, तइसने त वहू ल दुख होही का? त काकरो हत्या मत होय, ए लइका मोर जी जाय। त हाथी नी बने, दूसरा जीव बनही कथे, कहीं जीव होय बना तो, हमर लइका जियत रही, हे नी? गन मन ल कथे, "एक काम करो रे, हाथी ल पिचकोल देव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला मंथन कर दी, अउ शंकर जी नानी तेला दोनों हाथ में थपक दी शंकर जी। चार ठन गोड़ एती, चार ठन गोड़ एती, अउ बीच में हेडलाइट लगा दी। हलोजन, यहू डहर जाबे, यहू डहर जाबे कि। एकर नाव का नाव रही महाराज? कथे, एकर नाव जी केकरा होही। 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 एकर नाम केकरा होही, केकरा। कइसे? त हाथी ल पिचोक के बनाय हे ते नानमुन केकरा थोरे गा, पथलोल केकरा, हाथी ल तीरे के पावर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही केकरा के तो वर्णन करे अजूबा फिलिम में। अमिताभ बच्चन ल अइसे सिकलम बांध दे रथे, तइसे काटे नहीं, उही तो हे। अभी केकरा काटे न सकही, एक ठन धागा ल, केकती धागा ल काटे नहीं सके ते। कइसे? उही केकरा हे दादा, त मोर उद्धार कइसे होही महाराज? अइसे किहिस नहीं। तब शिव जी कथे, द्वापर में कृष्ण अवतार ली, अउ कृष्ण अवतार लिही ना, हाँ, तब तोर उद्धार करही वो। हाँ, तोला आशीर्वाद दिही, कृष्ण चरण ल पाबे, तोर उद्धार हो जाही। फेर हाथी बन जाबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही पथलोल केकरा हे जे हाथी के, ऐनी बच्चा हे जेला पथलोल केकरा बनाय। ओमे अतका पावर रहे ते हाथी जइसे बल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे दादा, ओकरो महतारी के आत्मा शांत होगे। प्रथम पूजनी देवता बनही कहिके शिव जी आशीर्वाद दे कोन ला? अपन लइका ला। त देवता मन में प्रतिशोध होगे, स्वार्थी हे ना देवता मन। देवता मन कथे, सबले बड़े देवता शंकर जी, अउ ओकरे लइका के पहिली पूजा होही यार, उहीच मन घर भर के हे के। हमन कइसे करन, हमन कइसे करे बर आए हन कहाथे। देवता मन में प्रतिशोध होगे। गांव गांव के बात हे ददा, देवता मन में प्रतिशोध हे त हमर मन में नइ होही का? कइसे? देवों में देव महादेव उहीच, सबले बड़े देवी पार्वती उही, उंकरेच घर। हैं? देवता मन के सेनापति बने हे, ओकरे लइका हे। अउ अभी अउ नानचन हाथी मुड़ी जोड़े हे, ते ह प्रथम पूजनी होही कहाथे। त हमन कइसे हवा धुकइया आन यार? अइसे कहिके ओमन मीटिंग सकला गे देवता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र कहे लगे, देवता मन के राजा मैं हरों, त मोर पूजा पहिली होना चाहिए। अइसे किहिस नहीं। हाँ, अग्नि देवता आगे, राजा होय कहीं नहीं होय, आगी बरही त चुरही। तमाशा करत। हम ह किली-बिली होके चुरोत हन, तेला बोजत हो तुमन। कइसे? हमर पूजा पहिली होना चाहिए। ओकर बाद वरुण देवता आगे, हैं? तोर आगी बरे ल कहीं नहीं होय, ओमे पानी नहीं रही त अंधरा आही तो कहा। तमाशा करत हे। कइसे? वो पानी बिना कहीं, जल ही जीवन है कहाथे। मोर पूजा पहिली होना चाहिए। ओकर बाद पवन देवता आगे, कइसे? तुंहर आगी पानी कोई रोल नहीं है। हाँ, एक दिन पानी नहीं पीही, जी जही, है नहीं, एक दिन नहीं खाही, नहीं चुरही, बन जही। कइसे? अब 1 मिनट हवा नहीं चलही, बाँचबे? तिही नहीं बाँचस कहिस। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पवन देवता मेरा नाम है, मेरा पूजा पहली होना चाहिए। देवता में विवाद होगे गा, मोर पूजा पहली। हाँ, अउ लान दे, हाँ, ले जा। मोरो गिरही के ला बनाहूं त यार हाँसथो, अइसे टमड़त रही त हमरो जी जुड़ात रहत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा करत बिचारा घेरी बेरी नानत हे। अउ नानही अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले समय देख के पढ़बो, है नी? हाँ। ले बइठ जा, ले वो धूमे वो जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवता मन में विवाद होगे, हमर पूजा पहिली होना चाहिए, हमर। देवता में इंद्र कथे, विवाद नहीं करन भैया, चलो ब्रह्मा जी कर जाबो, उही मन फैसला करही। त जम्मो देवता कहाँ चले लगे? ब्रह्मा करा। हाँ, त्राहि माम प्रभु कथे, का होगे? बात अइसे हे महाराज। कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तान, अइसे, अइसे, अइसे। A few moments later. काकर पूजा पहिली होना चाहिए गा, किहिस गा? ब्रह्मा कथे, मैं नहीं बता सकों दादा। एला कहूं त वो मुंह फुलोही, ओला कहूं त वो मुंह फुलोही। कइसे? पवन देवता ल कहि दें त पानी नहीं गिरही, दुनिया मर जाही। कइसे? पानी ल कहि दें त हवा गरे नहीं आही, त मानसून कहां लाही? कइसे? आगी ल कहि दें, कइसे? त ये मन दोनों नाराज हो जाही, मैं नहीं बता सकों। त कोन बताही? कथे, चलो विष्णु जी कर जाबो। विष्णु जी कर पहुंचे लग गे। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। चले लग गे। भगवान नारायण शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी के सांप। अरे मैया! एती देखना, सांप निकले हो। हजार मुड़ी के सांप में भगवान सुते हे, लक्ष्मी चरण दबात हे। कई झन विष्णु जी ल मजाक करथे, वह ठंडा ठंडा म सुते रहिस बहिनी, सांप में सुतही तेला मजा रही। चल तो पीपीटी में सूत के बता दे। मरहा सांप सनी सूत सकत सकन, हजार मुड़ी में सूतबे, अब भगवान सुतही दुनिया ल ते राखबे, देवी देवता नहीं सूते। अइसे देखते चलत। अभी गणेश आहे। करे नी, लीब लाभ करथे, वो आघू के लड्डू ल खा देबे, कहीं निकालेगा बेचारा, ले अब खा तोरे बर तो आए। अइसे, अब हमन, हाँ, 11 दूनी 22 घांव आरती करत हन, 11 दूनी 22 घांव। सुबह शाम आकर के आरती, अउ आरती में का लिखा हे? जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती, पिता महादेवा, लडवन के भोग लगे। कबे तहन वो पाल नहीं सुन। वो मुसवा खड़े हो जाथे। लेन के कतका जुवार नानही, रहन रे तो कहा, आरती ला त करन दे कहे। आरती ल करही अउ पाछू डहर जाथे आरती वाला मन, फेर मुसवा खड़े हो जाथे। लेन गा कथे, नानत हे रे, निकालत हे कहे। अब वो डहर लड्डू वड्डू थोरे निकालथे गा, अहाँ रोंट के खीरा। अउ टीप ला काट दिही अउ मंतर पढ़थे, मीठ मीठ आ जा, करू करू थू कहे। त खीरा के भोग लगे के हे आरती में। का के हे? लड्डुअन के भोग लगे। 11 दिन बीत जाथे, फेर एको दिन लड्डू नहीं चढ़ाए कही जाए। वो मुसवा गारी देथे, "हत तोरे अजरहा, भगवान ला ठगत हस।" लड्डुअन के भोग, अउ खीरा के भोग लगे के हे। लइका ल भेज दे, तेर खीरा ल खवाबे, पीरा मारबे। कइसे? तो कम से कम 11 दिन में अउ नहीं तो एक दिन तो मोदक के भोग लगा, लड्डुअन के भोग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता सुते नहीं, भगवान नारायण ल बताए लग गे, अइसे अइसे बात हे महाराज। कथे फैसला ल हमन नी कर सकन जी, त कइसे? चलो शिव जी कर जाबो कि हमन तीनों झन विचार करके बताबो तुमन ला, हे नी? चलो कि जम्मो देवता, भगवान नारायण, ब्रह्मा जी अउ जम्मो देवता पहुंचे लग गे कहाँ? कैलाश पर्वत चले जात हे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सुंदर शंकर जी के दरबार पहुंचिन, हर हर महादेव। कथे, "आओ, आओ, सब देवता कइसे आत?" तब ब्रह्मा जी कहे लगे, "महाराज, ये देवता मन प्रतिशोध हे, प्रथम पूजा काकर होही तेला बताओ," कहत हे। अब तोर बिना हमन कइसे बतान? ब्रह्मा जी कहे लगे, विष्णु जी कहे लगे, कतेल पहिली बता देन, अउ जेकर नाम धरबो त दूसरा मन विरोध करही। कइसे करन? शिव जी कहे लग गे, ओमे कोन से बड़े बात हे जी? एक काम करो, हे नी, ये भूमंडल के सात परिक्रमा करवाओ, अउ जे पहिली आके बइठ जाही गद्दी में, ओकरे प्रथम पूजा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रतियोगिता राख देव किहिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कैलाश में सिंहासन रही, अउ भूमंडल में सात परिक्रमा करके जे देवता आके गद्दी में बइठ जाही ना प्रथम, ओकरे प्रथम पूजा होही। बात खतम करो। अइसे किहिस त देवता मन कथे, "हाव, हाव, अच्छा कहाथे कि जे कर्म करही तेकर प्रथम पूजा होही।" त कते दिन करबो दउन ला? कथे, "एतवार के राखो" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रविवार के दिन राख दो। शिव जी के फैसला सुन के देवता मन खुश हो गे। हाँ? अपन अपन वाहन में दउड़ना हे, अउ जे पहिली घूम के आ जाही, ओकरे प्रथम पूजा होही किहिस गा। सब देवता मन तैयारी करत हे, अपन अपन वाहन ल खवात हे। हव, एरावत हाथी सात ठन सोंड़ तेला बोजवात हे, बने दउड़बे दोकहा नहीं भगा भग दूं कही। इंद्र देवता ह, चंद्र देवता हिरन ल खवात हे। कइसे? सब देवता के अलग अलग वाहन, सब अपन अपन वाहन मन ला, हव, खवाए लग गे। त देवता म गिनती गजानन अउ षडानन दोनों हे। कार्तिक घलो के, कार्तिक के मजूर, अउ एकर मुसवा। काकर? गजानन महाराज, हे कि नहीं? सब ला टेंशन हे, लेकिन गजानन ला कोई टेंशन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुख में दुखी ना, सुख में सुखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सदा आनंद से जीने वाला, ओकरे नाम गजानन हे दादा। वो दुख में दुखी नहीं होय, ना सुख में सुखी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ल टेंशन हे, मैं पहला आ जातेंव कहिके, लेकिन गजानन ला कोई मतलब नहीं, हे नहीं? सब झन रविवार के बिहनिया, हाँ, बेर उठते पहुंच गे दादा अपन अपन वाहन में, सब तैयार होके, हाँ, अपन अपन। कार्तिक घलोक मजूर में बइठ के खड़े हो गे। एके झन देवता नहीं आ रहा हे, कोन? गजानन, वो सूत के नहीं उठे रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ल देखिस त माता पार्वती कहे लग गे, "गजानन, उठ ना बेटा, तहू देवता अस गा।" कइसे? अब ते दउड़ में भाग नहीं लेस? चल दे माँ, कथे, हव, सब झन अब सीटी परइया हे बेटा, अलवा जलवा नहाव, चल। हाँ, नहिस खोरिस, अउ नहिस खोरिस तब खवइया हे, त ओकर खात ले तो वो प्रतियोगिता सिरा जाही। त एक काम कर, कइसे ए लड्डू धर ले, जा उधर दउड़त दउड़त खाबे किहिस गा। हाँ, धर ए लड्डू ला, अब, हे नी धमेला में। अब मुसवा नानचन मुसवा गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुसुवा मुसवा के चढ़ैया, कुसुवा मुसवा के चढ़ैया, एह ज्ञान के देवैया गजानन, तार लेना हो गजानन स्वामी, हो गजानन, तार लेना हो गजानन स्वामी। स्वयं बइठ के निकले लगे गा। हाँ, बड़े जान, हाँ, लंबोदर, अउ फेर धरे हे लड्डू, अउ मुसवा फंदा हे कोचके गा अंकुश में। चल, चल कथे, ची, ची। कहीं को आइस गा। ओला देखिन त सब देवता मने मन में हाँसत हे। यहू दउड़ही जी कहा, हे नी? यहू दउड़ही। अरे तो कैलाशे ल नी निकले सके, ए पाछू आयन पहला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे गजानन महाराज, अइसे तेला शिव जी देख डारिस। हाँ। काय? वो पीरा वाला कोचा कब्बड़ गोठियाथे। चुपे नहीं रहत, मैं तोर, हे नी, तोर पोल पट्टी खोल दूं मैं। हम मन सन भात खाय ल बइठी ते डेरी हाथ में खाथे हो। अउ ते बोरा मत रबे, मैं नी गोठिया कर मतलब नहीं, मोर शब्द हर ध्यान रख। सब झन हमन जेवनी हाथ में खात हन, त वो ये में जमात हे। मैं कहत हंव कहीं हो गे हे का कहीं, अब इहां देखत हंव त ओकर हाथ बने हे। तमाशा करत हव, गोठियाबे, अउ हल्ला करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब खई हाथ में खातिस दा, खई हाथ में खाना चाहिए नहीं, त ये धोई हाथ में खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, अउ हल्ला करबे का? ए दारी अउ करबे त अउ खोलहूं तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुसवा में बइठ के अइस नहीं, सब देवता देख के हंसे लग गे, "अरे, ये काला दौड़ही भइया।" शंकर जी कहे लग गे, "हे भगवान, ये टूरा कार भाग लेत होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन एके झन गजानन देख के मन आनंद हे, काकर? पार्वती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई मोर छोटे बेटा घलोक भाग लेथे दई। माँ के ममता बड़े ना, अउ माता ल पूर्ण विश्वास रथे अपन लइका ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती हंसत आके बइठ गे, गजानन सब ले छेव में गा। हाँ, अउ छेव में बइठे मुसवा तीरत अइस अउ कथे, हाँ, अब दौड़ही गा अब गा कथे, हाँ, एक ठन लड्डू दे महाराज। ले धर, बोज दो खा किस। लड्डू दिस हे, खाइस लड्डू खात हे, त सीटी परे के शुरू होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। भूमंडल ला जे सात परिक्रमा करके आ जही, अब ये सिंहासन में बइठ जही पहिली ना, हाँ, उही प्रथम पूजनी देवता होही कहिस हे। सब देवता के नजर सिंहासन में हे, लेकिन गजानन वो सिंहासन ला नहीं देखिस। कइसे? अरे हम करमे नहीं करे ना, वो सिंहासन ला देख के का करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे सीटी परिस, देवता मन गनगन गनगन अपन अपन वाहन में कई किलोमीटर निकल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरे कोर्रा में अपन अपन वाहन ला, जानर दो कहा मोला पहिली आना हे कहे। सन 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 सन, वो तो पलक झपकते कई किलोमीटर ला नहाक गे गा देवता मन। हे नी? ये सीटी पर गे कहि जानत नहीं हे बेचारा गजानन। हाँ। अउ जा न बेटा कहि पार्वती, आई, चल दिन वो कथे, हाँ। ले चल रे किहिन, तब मुसवा तिरिस गा, ची, ची, ची कहिके। ब्रह्मा विष्णु, हे नी, शंकर जी मुड़ी धर लिस, टूरा काबर अइस होही? हाँ। ये तो कैलाशे ले निकले पाछू घलोक नहीं आए। कइसे? एको कनी दौड़तिस ते पछुआ गे कथे, तो पछुआए तक नहीं। ये तो कैलाशे ले निकले सके। हाँ, तो बर्फ जमे हे गा। दंदन, दंदन उतारत हे बड़े जान लंबोदर, भुसवा मुसवा पसीना हो गे। हाँ, चक्का गड़त हे। ची, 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 कहि तिरे गा। एक कनी उतरिस 1 किलोमीटर तहां एक ठन लड्डू अउ दे महाराज कथे, दो कहा। ते जतका खाबे ततका खवाहूं रे, लेकिन दौड़ तो रे कथे। एक ठन देन गा, खाए नहीं, नाश्ता नहीं करे हन ते। हे नी, एती लड्डू दू ठन खा डारिस, एमन कई किलोमीटर निकल गे। वो कैलाशे ले उतरे हे, एमन सब देवता गनगन गनगन अपन वाहन में जात हे, त ओती ले एक संत आत रहे। कोन? हे नी, हरि गुण गावत बीना बजावत, नारद मुनि चले आवत हे राम। नारद जी आत रहे ओती ले, नारायण नारायण। ओला देखिन देवता मन कथे, "ए ह अब्बड़ गोठियाथे भइया, एकर संग गोठियाबो त पिछा जबो," कहिके नारद ला सब अरकट्टा काट दिन गा। कोनो नी रुकिन नारद करा। हाँ, कोई पाँव तक नी परिन। त संत ओ ह, संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे पावर। कइसे? त जतका प्रतियोगिता में दौड़त रहे ना, तेमा ला लालच हे ओ पद के, पद के लालच। हमन एकर संग गोठियाबो, दूसरा अघवा जही कहिके, कोनो कोनो नारद ल नी देखिन गा, सब अरकट्टा काट दिन। नारद कथे, "कहाँ जात हो भइया?" कथे, "कोनो नी बोली, तोर संग गोठियाबो, अब्बड़ पचर पचर गोठियाथस ते।" सब रेंग दिन अंते तंते। नारद कथे, "ले जाव ल भइया, तुही मन पहला आ जाहू," कहि ले दौड़ो, अपन अपन कर्म ल करो। हे नी, नारद आत रहे कैलाश डहर, अउ कैलाश ले उतरत हे मुसवा वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, अउ आत रहे तब चल न रे, ते तो कैलाशे ल नी उतारे हस, इहाँ कई किलोमीटर सब देवता मन चल दी। हमन प्रतियोगिता में भाग ले हन ते कम से कम एको कनी दौड़बो। चल, अइसे कहे नी, मुसवा आँखी कान मूंद के दौड़िस गा। ची, ची, ची कहिके दौड़िस, आँखी ल उघार के देखथे, त उहीच करा। वो तो कोरा कोरे सही कोर दिस, जतका रेती रहे, ते चक्का म धंस गे। हाँ, गजानन उतर के बइठ गे, "हत तोरे अजरहा, तोला कहाँ कहाँ इहाँ मैं नान डारेंव, भइगे हमन कैलाशे ले नी निकलेन ते काला पहला आबो," कहिके गजानन उंकर मुड़ी ल धर के बइठ गे। मुड़ी ल धर के बइठिस नी, मुसवा रो डारिस। मैं तो दौड़त हूँ गा, इच करहूँ तेल मैं का करहूँ? मैं तो दौड़े बर दौड़त हूँ, कहा अब सही दौड़े बेचारा। मुसवा कोरा गा वो ना, अब जब दौड़े नहीं तो रेती पाछू डहर फेंका जाए, अब फेंकाए तो सब्बो चक्का म जाम हो जाए। काला ढोले वो अपन करम ला करत हे, लेकिन नी दौड़े, आगे नी बढ़े, तेल का करे बेचारा। मुसवा दुखी हो गे। हाँ, गजानन घलोक दुखी बइठे हे। ओतकी जुवार नारद के आगमन होय लग गे। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। अउ नारद ला देखिस नहीं, गजानन खड़े होगे, "प्रणाम देव ऋषि।" हाँ, प्रणाम किहिस त खुश रहो, मनोकामना पूर्ण हो कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनोकामना तोर पूर्ण हो। जतका देवता दौड़े रहत, एको झन ओला पाँव नहीं परे हे नारद ला। यहू प्रतिभागी का, ये प्रणाम करिस, "प्रणाम देव ऋषि।" कथे, "खुश रह गजानन, तोर मनोकामना पूर्ण हो।" हाँ, कहाँ जात हस? कथे, "सब झन प्रतियोगिता में भाग ले हे, महूँ ह ले रहे हँव महाराज, लेकिन वो कैंसिल होगे।" कहा, कइसे? ये तो तीरे नहीं सकत। नारद कर मुसवा, हे नी मुसवा, दौड़े बर दौड़थों गा, फेर ईच कर रथों किहिस वा। देख ना भाई, अतका गड्ढा होगे ते, अतका कोड़त ले मैं कई किलोमीटर चल देतेंव, लेकिन वो तो ईच कर हे महाराज, का करँव? नारद जी के मन आनंद होगे, कहे लगे, "रे मुसवा, ते करम करत हस, तेकर फल मिलही।" गजानन ल कथे, "गजानन, ते बुद्धिमान होके देवता मन सही हड़बड़ात हस, काबर हड़बड़ात हस? कइसे? एक काम कर, तिही प्रथम स्थान पाबे कि।" तब वो तो हा सात घांव घूमे ल कहे हे गा, मैं तो कैलाशे नहीं निकले हंव, त वो मन तो अघवा, वो मन ला दौड़न दे। कइसे? एक काम कर, मैं बतात हंव, तइसने कर किहिस। कइसे? एकर शिवलिंग बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शक्ति शिवलिंग। हाँ, विष्णु शिवलिंग नहीं। हाँ, अइसे जलहली ऊपर में रथे, तरी डहर अउ डमरू सही रथे ना, वो विष्णु शिवलिंग। अउ शक्ति शिवलिंग जे जलहली हे जमीन में लगे रथे, अइसे। अउ शिवलिंग निकले हुई शक्ति शिवलिंग, ओमे पार्वती अउ शिव जी के निवास। अउ शिवलिंग में ऊपर में राम लिख दे। कइसे? सिया राम मैं सब जग जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? ये दुनिया विश्व रूप हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्व रूप रघुवंश मनि। कइसे? ये दुनिया में राम के निवास हे अउ हर जीव में राम के निवास हे। सिया राम मैं सब जग जानी। अउ ये भूमंडल ला सात परिक्रमा करे ल कहे का? हाँ। त वो शिवलिंग बना ले, शक्ति शिवलिंग, ऊपर में राम लिख दे, अउ एला सात परिक्रमा कर, अउ जा गद्दी में बइठ जा। तहन पहला आ जाहूं कथे, कोनो काटे नहीं सके। अइसे किहिस गा, मुसवा खुश होगे, इला घूमे ल कथस महाराज? कथे, हव। के घांव? सात घांव। हाँ, ते 21 घांव घूम दूहूं कहाथे। अरे सात घांव घूम ददा, 21 घांव बात नहीं। अइसे किहिस गजानन कथे, अब सक जबे रे? कथे, हव महाराज, फेर एक ठन लड्डू अउ दे किहिस। ए नी, कथे, ले सब्बो ल धर डार, सब्बो ल खा डार, ले। अइसे किहिस, खाइस लड्डू अउ बइठिस गा गजानन, अउ उही ल, हाँ, पूरन विश्व मान के, ए नी, घूमे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो, श्रद्धा रूपी पार्वती, विश्वास रूपी शिव जी, अउ विश्व रूप कोन हरे? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्व रूप रघुवंश मनि। हाँ, ये दुनिया में जतका हे जीव, सब में राम समाय हे, हे नी? हर जीव में, अउ ब्रह्मांड हा राम समाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही मान के ते विश्वास से घूम अउ जाके गद्दी में बइठ जा किहिस, मुसवा उही मेर घूमे लग गा, तर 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 तर। एक भांवर घूमिस हे, पूरा विश्व में, भूमंडल में एक भांवर मुसवा के चिन्हा। ये दौड़त रहय, अघवाय रहय ते मन, या, ये कति बुला गया? ये ज्यादा दूर नहीं गए, ईच कर गए, मुसवा कतक दौड़ी। अउ मारे, बकला कुदरत ले मारे अपन वहां ला। हे नी? एक भांवर का कथा से ती दू भांवर के चिन्हा पर गे। तीन भांवर, चार भांवर, एती शिवलिंग ल घूमत जाय, ओती भूमंडल में मुसवा के चिन्हा परत जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती एके भांवर नहीं घूमे हे, एती सात भांवर हो गे, आके मुसवा वाला गद्दी में बइठ गे। क्या बात है सर, क्या बात है सर। मुसवा कथे, "ले आवा घुमइया मन ह खात।" मुसवा के पावर बढ़ गे, गजानन बइठ गे, शिव जी कहे लग गे, "ये का राग बइठ गे होही?" कहात। वो मंतर देवइया ल का जाने कोन मंतर दे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान ले बड़े गुरु।